ये देखो, ये चटनी पिसात हे। अब वो महू ल चटनी दे ना, महू खा लों एक कन भात साग। मम्मी कथे कथे संगवारी हो, मम्मी बतात हे, एला का करथे? का मतलब का चीज में यूज होथे? हैं? झांपी धर के लेके लगथे बचपन में। ऐसे ऐसे वाला हरे का? एक ठन एक डहान लेके निकाल के। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर एक नवा व्लॉग वीडियो में। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, अभी मैं रेडी हो चुके हूँ। कहाँ जाए बर रेडी हूँ, आप मन ला आगे दिखाऊँ व्लॉग में। त आप मन ह बने रहो संगवारी हो व्लॉग में। अभी हमन ह सिर्फ तीन झन जात हन, घूमे बर जात हन। और मम्मी बहुत एकदम शौक लागत, तो चलन घूमे बर जाबो, ऐसे कि किसे त हमन घूमे बर निकले हन संगवारी हो। आज संडे भी हरे तो चलो चलथन, कहाँ जाथन आप मन ला आगे व्लॉग में देखे बर मिलही। और रेडी हो चुके हूँ, ये दे, एमा दिखत होही थोड़ा बहुत, ये दे, मोर लुक। ता चलो संगवारी हो, चलथन हमन ह। मोर हेयर स्टाइल में आज नया हेयर स्टाइल ट्राई करे हूँ, देख सकते हो, बन बना हूँ थोड़ा छोटे से। ये भी नया हेयर स्टाइल ट्राई करे हूँ, मतलब एक देखे रहे हूँ संगवारी हो इंस्टा में, तो अच्छा लगिस मोला हेयर स्टाइल, और इसी टाइप के मैं हेयर स्टाइल बनाता हूँ भी, तो मोला ज़्यादा अच्छा लगिस हे, तो फिर मैं बना हूँ। कैसे लगत हे मोला हेयर स्टाइल, आप मन कमेंट करके बताहू। और चलो चलथन फिर हमन निकलबो, मैं गाड़ी निकालूँ। वापिस को बांधने से चलो बने रहो अपन। पेट्रोल भरवा बनते हैं, अभी अपन गाड़ी में पेट्रोल भरवा हूँ। वो देख भरवा दे एक झन ह, मम्मी हाथ खड़े हे। टंकी लो हे, कैसे दिखत तेला देख सकते हैं, पूरा अच्छा से करवा लगे। चलो बने रहो संगवारी हो। हो तो हमन निकल चुके हवन, हमन हा अपन मंजिल की ओर। तो मम्मी मन आगे में संगवारी हो, मैं ये देखो गाड़ी चलात हूँ, अकेला हो संगवारी हो गाड़ी में, बहुत दिन बाद अकेला हो। लेकिन मौसम बहुत ही ज़्यादा सुहाना है, देख सकते हो आप मन, मस्त बादल छाए हे और इतना अच्छा पेड़ पौधा है, देख सकते हो ये दे। तो चलो संगवारी हो, चलथन, आप मन ला आगे दिखाऊँ व्लॉग में। और फिलहाल तो मैं गाड़ी चलात हूँ, तो चलो संगवारी हो, बने रहो। तो फाइनली हमन पहुंच चुके हैं हमर मंजिल के ओर। Turn left. देख सकते हो हमन कहाँ हवन। तो हमन आए हवन आदिवासी संग्रहालय। आप मन ह जैसे कि देख सकते हो, हमर छत्तीसगढ़ में, मतलब हमर रायपुर, न्यू रायपुर में बने हवे आदिवासी संग्रहालय, जिहाँ हमर कल्चर, मतलब हमर संस्कृति ल दर्शाए के संगवारी हो, नानपन से लेके अभी तक के जो भी मतलब तिहार हे, हमर मन के तिहार हे अउ खेले कूदे हन, सबके यहाँ एक एक ठो वर्णन करे हे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के सब कल्चर ला। त आप मन ला अंदर जाके दिखाहूँ। हमन तीन झन आए हन, देख सकते हो, इतना खुशी हो, इतना जाए के लिए बहुत ज़्यादा खुशी हो संगवारी। तो चलो चलथन हमन ह, आप मन ला भी दिखाहूँ अंदर में का कहे तेला। तो चलो आप मन भी देखो। तो देख सकते हो टिकट काउंटर में कितना ज़्यादा भीड़ हवय और हमन ये दे हवन, देख सकते हो ये दे। कैसे लगत ता तोर शौक रहिस का घूमे के तोला? बने लागत हे, हैं? यही किहिस मम्मी, मम्मी कहत रहिस हे कि मोला अब्बड़ दिन होगे घूमे के शौक लागत हे, चलना आज संडे हरे, मौसम भी अच्छा हे, त घूमबो इसे करके। तो हमन आए हन संगवारी हो मम्मी ला लेके आदिवासी संग्रहालय। देख सकते हो आप मन ह, देख के बस एकदम ज़्यादा खुशी होथे कि कब जाए बर मिलही ऐसे टाइप के। अभी टिकट ले बर गए हे, त चलो आप मन ला दिखाऊँ आगे, बने रहू तब तक व्लॉग में, और आगे आप मन ला पूरा दिखाऊँ संगवारी हो, बने रहो। वो टिकट के लिए इतना ज़्यादा लाइन लगे ना, हमन का बतान, मतलब बता नहीं सको, एकदम ज़्यादा भीड़ है। मतलब आधा एक घंटा तो टिकट में लाग गई, ऐसे लगत हे। शायद यह जब शुरू शुरू बने रहिस हे तो टिकट नहीं रहिस हे, अभी अभी टिकट के थोड़ा इशू चलत हे, मतलब टिकट के आ हवे, तो टिकट बर बहुत ज़्यादा भीड़ है, देख सकते हो कितना ज़्यादा कच्चा टाइप भीड़ हवे। काबर आज संडे भी हरे संगवारी हो, और संडे के दिन अक्सर ज़्यादा सब इंसान मन घूमे के शौक रखथे। और ए तरफ दो हे, मतलब एक तो आदिवासी संग्रहालय है जस्ट एकर बगल में, मतलब आप पहली तो मुक्तांगन पड़ही, ओकर बाद जस्ट बगल में संग्रहालय पड़ही संगवारी हो। त ना का कथे, अभी आज संडे के और मौसम भी एकदम मस्त है, सुहाना सुहाना टाइप के, तो सब घूमे फिरे बर आए। और मम्मी घलो डिमांड रही संगवारी हो कि चलन घूम के आथन ऐसे करके। तो हमन हा तीन झन आहन संगवारी हो, मोर बहन छोटे वाली ह नइ आ हवय, मोर बड़े वाली बहन, मैं और मम्मी आ हवन। पापा भी नइ आइसे, पापा ल बोलेन तो कंझट लागथे, मैं नइ जाऊँ ऐसे किहिसे। तो कशिश हा अपन संगवारी मन सन गे हवय घूमे बर। संगवारी मन संग गे हे घूमे बर। संगवारी हो, काबर ओकर संगवारी बर्थडे हवे, तो घुमाए लेगे हवे सबो झन ला। ओकर संग सबो संगवारी गे हे, तो ओहू गे हवे। हमन एती घूमे बर आहन। अच्छा है कि संडे के दिन आहन संगवारी हो, काबर कब बाद में मौका मिले ना मिले, ओकर वजह से हमन घूमे बर आहन। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में, आगे ब्लॉग में दिखाऊँ आप मन ला। बहुत इंटरेस्टिंग होने वाला है आज के ब्लॉग ह, त बने रहो तब तक आप। संगवारी हो, हमन फाइनली टिकट मिल चुके हे, हमन तीनों के जात हन दीदी। वो एक झन हवे, दिखत नहीं है, एक साथ रेंगत था। हमन टिकट मिल गए हे दे, अब वहाँ जाथन, एला स्कैन करवाथन अउ अंदर कोती खुसरत हन, ताकि हमन ला सब कुछ देखे बर मिल सके। तब तक बने रहो अपन हम ब्लॉग। हमर एंट्री ले चुके हन, बाद में खिंचाबो मम्मी। अभी फोटो खिंचाए बहुत बिजी है, देख सकथो। ये साल, सेल्फी, बहुत कुछ है। चलो चलथन हम, ओढ़ान, चलो ओढ़ान। तब प्रवेश संगवारी हो, जय जोहार। अबूझमाड़िया देख सकथो। हमन हा बाद में फोटो लेबो, थोड़ा सा भी घूम लेथन, देख सकथो। देखो संगवारी, इतना भीड़ है ना, मैं का ही बोलों यहाँ के बारे में, इतना ज़्यादा भीड़ है। देखो भीड़ ला देखो, आज संडे हरे ता। चलो, त हमन अभी जात हन जनजाति परिचय, मतलब यहाँ जितना भी हमन के जनजाति है, ओला दर्शाए गे हे, त आप मन ला दिखात हन। चलो आगे, एसी तक काम नहीं करत हे। ये हरे हमर छत्तीसगढ़ के नक्शा संगवारी हो। देखो, ये दे, हर एक जनजाति ला दर्शा हे यहाँ। हर जनजाति के नाम लिखे हे, धुरवा, धुरवा, माड़िया, भंगिया, भातरा, राजगोंड, गोंड, अउ कौन सा हरे, मुरिया, माड़िया, गदबा, बहुत सारे जनजाति है संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के जनजाति हरे हा। देखो आप मन हा, हर एक जाति के अलग-अलग पहनावा है ना। ये दे, ये हरे हमर छत्तीसगढ़ के फुल वेशभूषा, आप मन हा देखो। देखना, देखना बेटा। चलो, आप मन ला दिखात हूँ आगे। और यहाँ आप मन ला हर एक डिटेल्स मिल जाही संगवारी हो देखे बर। ये दे, देखो आप मन ह, एकदम मस्त है। खैरवार, उराँव। चलत संगवारी हो, एमा आप मन हा हर एक जनजाति ला देख सकथो, कौन कौन से जनजाति तेला, अउ एकर हर एक ठो डिटेल में आप मन ला दिखाही कि का हे, कैसे हे, वो जनजाति का परिचय आप मन ला एमा देखे बर मिल जाही। हमर दाई फोटो खींचत हे। हाँ, हर एक जनजाति ला दर्शाए गे हे। आगे आप मन ला बहुत कुछ देखे बर मिलही संगवारी हो, लेकिन यहाँ आहू त आप मन पूरा छत्तीसगढ़ के कल्चर ला जान डलहू कि का का होत रहिस हे पहिली अउ अभी, अउ कौन कौन सा जनजाति, ओला सब कुछ ला आप मन ला यहाँ देखे बर, जाने बर अउ सब मिलही संगवारी हो। अभी कुछ ज़्यादा ही भीड़ हवय, चलो चलथन, फिर भी देखत जाथन धीरे धीरे, एक एक करके, एक एक करके दिखात जाथन। हो पाही त मैं दो ब्लॉग डालहूँ संगवारी हो, काबर एक ही ब्लॉग में जाना पॉसिबल नहीं है, काबर कि बहुत ज़्यादा लंबा हो जाही, बहुत ज़्यादा कुछ है यहाँ देखे बर। अब हमन सेकंड में जाथन, अपन सेकंड में देखे करा, मतलब गाँव के व्यू है यहाँ, मतलब दिखा, मतलब गाँव के व्यू है, आप मतलब बैक कैमरा से दिखा, आप मतलब जो मोला समझ नहीं आही, तेला आप मन ह कमेंट करके बताओ, मैं दिखात हूँ। ये कोचका हे, ये देखो, ये का हरे, जन्म संस्कार। ये देखो, एला पढ़ो, चूल्हा म आगी जलत हे। तो ये देखो, कितना सुंदर से बना है संगवारी हो, आप मन देख सकते हो। ये जब लइका जन्म लेथे ना, तब जब छठी संस्कार करथे ना, वो वाला हरे जन्म संस्कार करत हे। ये देख सकते हो, सब कुछ हवय। आगे अउ है, आगे दिखाऊँ। दर्शाए हे संगवारी हो, मतलब जन्म से लेके विवाह तक का का होथे, तेला दर्शाए। नहीं, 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 सब अलग अलग है। ये भी जन्म संस्कार है और ये हरे विवाह संस्कार, देख सकते हो आप मन ह लिखाए हवय। और एती ये रे मड़वा गड़े हे संगवारी हो, पहिली के मड़वा कुछ ऐसे रहिस हवय, मतलब पूरा पत्ता वत्ता वाला। और ये दे हल्दी चढ़त हे, मड़वा गड़े हे। कोन ला बर बिहाव करना है, आ जाओ संगवारी, इहें करवा देथन आप मन के बर बिहाव। और ये हरे मृत्यु संस्कार संगवारी हो, जब काकरो मृत्यु हो जाथे, तो जो होथे पहिली कल्चर के हरे हा, अभी के नहीं संगवारी हो। देख सकते मृत्यु संस्कार जब पहिली अइसे होत रहिस हे, अभी तो कुछ अलग ही होथे अभी के डेट में, लेकिन एमा तो कुछ अलग ही होत रहिस हरे। मुंडन होत हे, देख सकते हो। ओला जूड़ा के। तो संगवारी हो, ओला जूड़ा कथे, कथे मम्मी हा बतात हे, मम्मी ल पता हवे, तो बतावत हे दे। नांगर। हाँ, आप मन हा ये देखे हो, चिन्ह डले हो संगवारी, और का का कथे तेला बताहू। ओती सुपा वगैरह हावे, ओती देख सकथो आप मन हा। ये टीवी चलत हे, दिखात हे। अभी ये का हरे, आप मन कमेंट करके बताहू। देखो, सब देखत हे। चलो आगे देखथन। एती पूरा ऑलमोस्ट छत्तीसगढ़ के बारे में बता, कैसे चलत रहिस, का रहिस, कैसे रहिस, सब ला बता हे। आप मन ला आगे धीरे धीरे दिखाऊँ। चला ए तरफ जाबो, चलो। एती जाथन ना पहिली, एती लास्ट के हे ना, एती जाबो तन उतिन जाबो। एती जैसे पुराना घर रहिस ना संगवारी हो, ओमन हरे। एला का कथे? हाँ, गुंगू लिखा हे। एक गुंगू हरे, एकर मतलब का होथे? मतलब एक का चीज के लिए यूज होत होही? हैं? ये सिल लोढ़ा। पहिली जमाना के सिल लोढ़ा। एकदम सुंदर दिखत हे। गुंगू लिखा हे, गुंगू। एक का चीज? वर्षा व धूप से बचने के लिए। जे पहिली के जमाना में हमर रेनकोट नहीं रहत रहिस, इही मन रहत रहिस। अउ एती पूरा गांव के जो रथे ना, खपरा छानी सब हेबे संगवारी हो। अब्बड़ भीड़ हे ना, मैं कहीं अच्छा दिखा भी नहीं सकत हूँ संगवारी, मैं का ही बोलों। इधर एक कटहल के पेड़। एक कटहल के पेड़ संगवारी हो। मोला नहीं लगत हे कि एक ब्लॉग में पूरा कंप्लीट होही। ये देखो कटहल के पेड़, मैं तो पहली बार देखत हूँ कटहल के पेड़, मतलब जबकि ये 3D effect हरे मोर ख्याल से, तो एमा देखत हूँ, लेकिन रियल में कभी कटहल के पेड़ नहीं देखे। हाँ, भुट्टा के तोरन बने, भुट्टा के तोरन बने संगवारी हो। देखो आप मन, मैं पहली बार देखत हूँ एला। ये दे, यहाँ से देखो आप मन, यहाँ से पूरा आप मन ला देखो। ऐसे तीरे तीर लेना, चल। चलो आगे चलथन, बहुत ज्यादा भीड़ हे संगवारी हो, ना आगे बढ़ सकत हन, ना कुछ देख सकत हन। एला का काय कथे? आवास में घरेलू उपकरण का कथे? ढेकी कथे, ढेकी। काला? ये का करे म? ये धान कूटे? धान कूटे ढेकी। धान कुटाए संगवारी हो, देखो। धीरे धीरे सब चलत हे। चलो संगवारी हो, वो देख सकथो आप मन ह, पैना में, पैना भात बोलथे एला। हमर घर आज भी नानी ह बनाथे पैना भात भी। पैना को का बोलथे? बता दो। पैना भर के चावल बनाथे, अच्छा लगता है। अउ मैं खाए भी संगवारी, कोन कोन खाहव कमेंट करके बताओ आप मन ह। टमाटर के चटनी पीसे। हमारी फूल के। ये का करत या? चटनी पीसा। लेकिन खपरा मन एकदम ओरिजिनल हे। ले आओ, ले आओ, ले आओ। चलो, चलो, चल, चल, ये देखो, ये चटनी पिसा। अब वो महू ल चटनी देना। महू खा लो एक कन भात साग। मोला भूख लागत, मैं खाना खा के नहीं आया हूँ। चलो। एती देखो, कतना सुंदर से लइका ला झुलना झुलावत हे, देख सकथो आप मन ह। ये लइका ला झुलना झुलावत हे नोनी। ये और एती, एदे यहाँ नान नान छेरी हे या, यहाँ या। एदे ई कतना सुंदर दिखत ना, बुची बुची। एदे छोटे छोटे छेरी हे, हाँ। और एती चिया, नानकुन चिया। पूरा घरेलू चीज, मतलब जो पहिली के जमाना में का करिस, ये देखो एती ला। तो एक एक ठो चीज देखो, लोटा ग्लास का का बोलथे ला मैं नहीं जानो। तो संगवारी हो, लकड़ी, ता चलो आप मन ला आगे दिखाऊँ व्लॉग में। संगवारी हो, मोर आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके ज़रूर बताओ। त संगवारी हो, मैं एक व्लॉग में पूरा कंप्लीट नहीं कर पाए हूँ, काबर कि वीडियो बहुत ही ज़्यादा लंबा हो चुके रहिस हे, आप मन ह बोर हो जाए रहते हो देख देख के, ओकर वजह से मैं दो पार्ट में डालहूँ संगवारी हो व्लॉग ला। तो आप मन ह, आज के जो पार्ट रहिस, मतलब पहला पार्ट बोले तो वो पार्ट ला आप मन कैसे लगिस हे? हमन गे हन, मम्मी के बहुत ही ज़्यादा डिमांड रहिस हे कि मोला घुमाए बर लेके चलो, संडे हरे आज, मोर बहुत ज़्यादा घूमे के मन करत हे, इसे करके बोलिस हे। तो हमन ह मम्मी ला घुमाए बर लेगे रहेन संगवारी हो। तो आदिवासी संग्रहालय गे रहे हवन घूमे बर, आप मन तो देखे हो पूरा व्लॉग में। आधा में हा थोड़ा बहुत ही क्लिप ला ओमा ऐड करे संगवारी हो, जब हमन हा वहाँ घूमे हन एक दो जो जगह, मतलब वहाँ अलग-अलग सेक्शन में सब रखाए हे संगवारी, जैसे कि लगभग ओमा 12 से 13 सेक्शन हवे, जेमा सब कुछ अलग-अलग हवे, सब कुछ के अलग-अलग मतलब जगह में हेबे, जैसे कि पूरा पहनावा के अलग हे, कहीं मतलब खेल कूद के अलग हे, और हर एक कल्चर के अलग-अलग सेक्शन हे संगवारी हो। वहाँ डांस के हे और खान पान के हे और विवाह वगैरह के हे, सबके अलग-अलग सेक्शन हे संगवारी हो। जैसे कि आप मन व्लॉग में देखे हव, आधा ला डाले संगवारी हो, आधा नेक्स्ट पार्ट में डालहूँ, ताकि आप मन पूरा व्लॉग ला वॉच कर सको और देख सको संगवारी हो। त मोर चैनल ला जल्दी से जल्दी जाके सब्सक्राइब करो, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक मिलत रहे। नोटिफिकेशन बेल आइकन ला घलो प्रेस कर दो, ताकि मोर नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक पहुंच जावे। और मोर वीडियो आज के पसंद आई त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो त सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो। त मिलथन आप मन से नेक्स्ट पार्ट में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।